कहाँ है? वो नींबू लेकर लाना का, एकर आगू में। अउ बंदन कहाँ के? बंदन है? हैं? हाँ, एकर रख ऐसे। चकाचक दिखना चाहिए ना ऐसे। अउ चारों तरफ ना ओकर चौक पूर दे, चौक। ऐसे चौक वे है बने। अउ 2 रुपये का सिक्का मांग के लाबे। 2 रुपये का सिक्का। 2 रुपये का सिक्का, 2 रुपये का। दोनों के प्याज है। हाँ जी, अउ बीड़ी घलो लाबे, दू ठन बीड़ी। माचिस। हैं? फुल पूरा जुगाड़मेंट में है ना गा। तो आप मन ला हमर वीडियो कैसे लगथे जी? बढ़िया है। एक आध ठन देखे है? हाँ, लइका मन के मोबाइल में के देखे हो। हाँ, मजा आथे नहीं? हाँ। हाँ, ठीक है, ठीक है, यहू जाही, बनत है। अभी नया हमन है तैयार करत हन। बढ़िया है। हाँ, बढ़िया है, बढ़िया है। नया तैयार करत हन, देख, एकर लिए जमात हन हमन लोकेशन। भैया बना। हैं? हाँ, इसने चौक पूर दे। अब ऐसे बुंदका बुंदका लगा देन ओकर आजू बाजू। बूंदी बूंदी, बूंदी बूंदी। हो जी, हो, सब कर। बूंदी बूंदी वो लगा दे, ऐसे, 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 ऐसे। पीबे के? बीड़ी ले, वो गबहल दे। बीड़ी माचिस रख दे। अभी पियत नहीं रहा, रुक, रुक, अभी बाद में पीबे, बाद में हम। हाँ, अच्छा, चौक पूरे लाते यार, तोला यार। बिहाव विहाव में सीख गया मतलब ते। ऐसे यह बना देन का, ऐसे। कैसे हो गई जी? चल, नहीं, जतर कतर कहीं भी बना दे। ज्यादा बंदन लोग खैता मत कर भैया, चल हो गए। बंदन काम के। त काम के चीज जी। चल। हाँ। अब 2 रुपये का सिक्का कहाँ है? 2 रुपये का सिक्का। 2 रुपये का सिक्का। अब मैं रखो ना रे। दिखाई। एक ठन के जरूरत। एक ठन के जरूरत है। बने, वाह, दूरी हम रख, छेल्ला में रख। ओकर ऊपर रखबे त कहाँ दिखी? ए दे। अब दिखी। एक के ठन रखना है, एक के ठन 2 रुपया भर कम पड़थे। चल, अब स्टार्ट किया जाए। माइक को मंगाया जाए। माइक को मंगाया जाए, माइक चार्जिंग में चढ़े जाला हो। अब मोर जूता ल भी लाओ यार। हैं? मोर जूता ल भी मंगा ले ना। अउ 5 के सिक्का अलग मांगना।